रायगढ़ जिला के पुसौर इंद्रप्रस्थ क्रिकेट मैदान में पुसौर जनपद प्रमुख मुख्य कार्यपालन अधिकारी महेश पटेल के अगुवाई में दो दिवसीय सद्भावना क्रिकेट मैच के आयोजन ला मकर संक्रांति के उपलक्ष्य में व नव वर्ष मिलन समारोह के खातिर में अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधि, सरपंच अन्य के उपस्थिति में सद्भावना क्रिकेट मैच के आयोजन ला किया गिस हे, जहां पुलिस टीम, शिक्षा विभाग, कृषि विभाग टीम सहित अन्य जिला के गरियाबंद के फिंगेश्वर जनपद के मुख्य कार्यपालन अधिकारी के टीम हर घलव सद्भावना मैच में अपन सफल योगदान ला दिस हे, जहां दो दिवसीय खेल के आयोजन के आगाज में अधिकारी कर्मचारी खेल के प्रति म अपन सद्भावना ला लेकर के अपन अपन प्रदर्शन कर प्रतिभा ला घलव देखाइन हे, जहां रायगढ़ के पुसौर जनपद प्रमुख महेश पटेल के अगुवाई में खेल जगत में सद्भावना के प्रतिसाद ला घलव देखा जावत हे, जहां खेल के समापन दिवस में सेमीफाइनल राउंड में फिंगेश्वर जनपद टीम के अउ पुसौर जनपद टीम के कड़ा संघर्ष भरे मुकाबला के बीच में खेल ला खेला गिस हे, जहां बहुत ही कम अंतराल के बीच में मात्र 8 ओवर में फिंगेश्वर जनपद टीम ला पराजय कर पुसौर जनपद टीम हर फाइनल मैच में अपन टीम में मुस्तैदी ला दिस हे, जहां सद्भावना मैच के फाइनल समापन में जनप्रतिनिधि टीम और जनपद टीम पुसौर के बीच में मात्र 6 ओवर के मैच हर सुचारू रूप से खेला गिस हे, जहां कम ही समय में ही जनपद टीम हर 51 रन बना करके जनप्रतिनिधि टीम ला चुनौती दिस हे, जहां फाइनल मैच के बेरा में जनप्रतिनिधि टीम हर कम ओवर के खातिर म चुनौतीपूर्ण सीमा में सिमट के रह गिस हे, जहां मैच के विजेता जनपद टीम पुसौर और उप विजेता टीम जनपद प्रतिनिधि घलव सद्भावना खेल के में बनिन हे, जहां समापन बेरा में खेल के विजेता उप विजेता सब्बो झन ला सम्मान प्रथम द्वितीय कप से सम्मानित घलव कर सद्भावना खेल जगत में अपन योगदान ला दिन हे। आज पुसौर इंद्रप्रस्थ स्टेडियम में सद्भावना मैच के आयोजन किया गया, तो बतावा कि ये मैच के आयोजन में और खेले में कैसे लगिस आपकी टीम के साथ में, बतावा। सबसे पहले नमस्कार। हाँ। और हमन जनपद पंचायत फिंगेश्वर ले, हाँ, और अधिकारी, कर्मचारी, जनप्रतिनिधि, मोर सचिव हो गए, हमन के टीम बना के लाने रहे। और यहाँ के जनपद पंचायत सीईओ पुसौर, एकर पहल में ये सद्भावना मैच किए गे रहिस, अंतर विभागीय मैच रहिस हे। एमे एकर मुख्य उद्देश्य रहिस कि सब विभाग के बीच में कोऑर्डिनेशन करना। हाँ सर। और हमन ओकरे बर हमन पूरा अधिकारी कर्मचारी, यहाँ तक कि जनप्रतिनिधि सब ला मिला के टीम बनाए रहे। और टीम ला सब ला लेके आए रहे और खेल यहाँ आके देखे बहुत बढ़िया तरीके से होइस। और बहुत कुछ एक दूसरे से सीखे बर मिलिस, चाहे मैं ओला अपन के ऑफिस के बात करूँ कि खेल के बात करूँ। यहाँ निश्चित रूप से खेल भावना भी देखने को मिलिस। सब बढ़िया अधिकारी कर्मचारी हो गए कि जनप्रतिनिधि हो गए, सब एक दूसरे के बढ़िया अच्छा से खेल ला अच्छा से खेलिन भी। और मैं अभी जैसे फाइनल होने वाला है, जनप्रतिनिधि पुसौर और जनपद पंचायत पुसौर दोनों के मध्य, मैं दोनों मन ला एमन के खेल बा आगामी से आगामी शुभकामनाएं देत हूँ। और मैं चाहूँ कि दोनों बढ़िया अच्छे से खेले और मोर टीम भी बहुत अच्छा प्रयास करिस। और जिसे देखे हैं एला हर साल करबो करके सोचे हैं, तो हमन अगले साल फिर आके और अच्छा से बढ़िया प्रयास के साथ खेलबो। ठीक, धन्यवाद।